प्रेजेंट्स मारवाड़ी डॉन। अरे कठे ले आया थे मने? कठे ही कोनी, तू सांकड़े चाल, देख कांटा बगावेली, रात को टाइम छे। दादा, मैं भी तने आ ई बात कियो भाई के अतरा अंधेरा में क्यां चालां, घरां होटल पर खाणो खाता है, सीधा घरां चालता, पण कांकड़ का मांयने अंधेरा में गेला फेर कोनी दिख रिया मने तो। हाँ, तू गेला गेला काई रची, डर लाग रियो छे काई म्हारी साथ रे, नाती तू भी चप्पा कर रे म्हारे। मने तो घणो डर लाग रियो छे। जो डरप्यां कोनी पार पड़े, यां साथ रे चप्पा कर रे, पकड़ ले मने। मैं थाने कियो कि वठे बाईपास बाईपास चालां, पर थे ही लेर आया अठे ऐसा जंगल में। बाईपास कोनी, मको भाई गोपी जी का मल चालां, जिसूं चाल तो सही तू। गोपी जी का चक्करां मांयने दादा म्हारी फाट री छे। ना बारी क्यों फाड़ रियो छे? डाट राख। ने थोड़ी सी ये होवे जणे अंधेरा के मांयने बारे निकलेड़ो कोनी ने जिसूं। जो अब आज निकळगो, चालो तो बस एक टीप और पार कर यार, फिर गाँव ही आ जालो। हाँ, चाल, चाल। फटाफट चाल तो। मैं थाने कियो हो, अशी जगह मत लेर आओ, आपणो नयो नयो ब्याह होयो हाल। तो कुछ नहीं, मत पहली तार जीजी खराब कर री छे। ब्याह नुओ नुओ, काई को नुओ छे, नाता आई छे तू। नाता तो, जो तो मने काई ये डरपोक माने छे कि ये फाड़ पटक दूं, ये बहुत डॉन कहे छे, बॉडी देख यहाँ। हाँ, फिर ये चपका मत, डॉन कहो तो ये बीच बीच म्हारे चपक रे छे। चालो खुलासा। ने बात तो थोड़ी सी फाटे, बा बात अलग है, नहीं तो ये तो डॉन छां ही आपां तो। हाँ, जो मैं फाड़ी ठोक दूं ना, बिन मत फाड़े त्यार पहली। अजी मने तो डर लाग रियो छे, और कतरी दूर जाणो छे आपां ने? ला, मोरां पे बैठ जा, ज्यादा ही डर लाग रियो छे तो। दादा, तू तो है छे यार, बूढ़ो है, हाल ते म्हारो तो ब्याह भी कोनी होयो, जिसूं डर लागे छे यार। चुप करा देना, थारो भी पांचवी हाल नुओ नुओ ही छे, क्यों नाती, ब्याह तो है जालो। हाँ। हाँ, जिसूं अब ये डरपा मत तो, भला पकड़ लियो मने। हाँ, हाँ। चल। ओ टीबो, वो पहले आलो ही छे काई? हाँ, भाई छे, डरपा काई छे, चाल, वो ही छे। हाँ, पहले आलो कोनो, दूसरो है। अरे, थारे चोट पड़े, पहले आलो ही छे। यार दादा, ऊपर तो फाट री छे, दे दे, फिर बाद में खोपड़ी पे लाल कर रियो छे। मत भाई, ये माछर री एरिया छे ना, रात ने जिसूं माछर न खाओ। अब बादल हो रियो छे, फटाफट चाल। ओए, हाईवे पर त्यारा गाड़ियां भी कतरी चाल री छे, फटाफट चल चाल, बादला बरसका को मौसम बेर एरियो छे। आजा नाती, आजा। या पाछो मत खांचा, म्हारी दोगती खोले ली काई। तू जाती या मने क्यों डरपा रिया छे? म्हारी फाटे कोनी, केवल मैं घबराऊं ही छूं जो थे मने और डरपा रिया छे। नहीं तो डरपा को काई काम आटे, आपणे गेला में तो काई को डर ही कोनी, हाँ। हाँ, जो नाती आराम हूँ या चाल, भलाई पकड़िया तो रे। हाँ, ये डॉन आली ना चालना, ये घर को तो कोई भी हो तो देख री डर जाए। देखो। जान मत, माछर बोल रियो छे, यहाँ भू भू करे छे, माछर छे। मने तो गेलो भी न दिख रियो हाल आगे। अ जीजी, काई नु कसी सूधा गेला चाल, सूधा गेला। ये के भाई हाईवे पर चालता, बाहर गाड़ी घोड़ा आता रहता बठीने और जो। मैं हंडी नेर पहली छाले आरे चरावो था, जिसूं लेर आई छूं, ओ देखा गेली पड़ री, मेर चाल। बठे काई बात है? हाँ, काई कोनी, काई कोनी। काई कोनी, पता है। हाँ रे दादा, तने एक बात पूछ लियो। हाँ। भाई, रात ने ये डर लागे तो काई करनो चाहिए? नहीं करे तो काई कोनी, पण एक यहाँ गाड़ी सी जेवड़ी लेर दोगती की नाई। हाँ। अर खांचर बांध ले आगा पाछा हूँ। अच्छा, अच्छा, यहाँ। हाँ, खांचर बांध ले जो यहाँ फाटवा को डर न रहे। हाँ, नी, म्हारी तो बेचाई फाटे छे। हाँ, फिर और काई छे, आजकल वो दवाई भी न लेर आयो ना, तो जिसूं यहाँ दस्तां की भी शिकायत छे। पण दादा, वो नाड़ो तो नीचा ने गड्डा छे रे, इने तो पाछो काढ़ लूं है ने। हाथ ही राख लीजे। हाँ, ये चल चालू है ने। हाँ, हाथ राख लो, पण पकड़्या रे, नाती पकड़ रे जो। तो घणो ही डर लाग रियो छे, थे पाछा चालो थे तो। पाछा चालां तो अब पलंग खराब हो छे, आगे ही लेवला पलंग। डरपा मत। दादा, मने लागे काना का ब्याह में तो कोतक ही हुआ, पर थाला में तो नाता में तो अठे ही जाता दिख्या। रुक जा, अरे तू बुशेट नहीं फाड़ ले काई, हाथ गालर पकड़ ले। आकड़ा सुई डरपे छे कुजात। ओ देख रियो छे मने। हाँ, गोडा का लागी, अब कान के माथा में न लागी, बच गई। Bye bye. क्या कर छे यो अंग्रेजी बोले, ईसु में डर। आ जा तू तो। आजा, ते तो फटाफट चालो घरां। काई कोनी ला, बावला, यहाँ गाँव का मायने बेइज्जती करावला काई म्हारी, काई भी कोनी। हाँ, ओ टीबो तो आ गयो, टीबो तो, हाँ। ए, अबे, इमा मैं पहली पाणी पीऊँ छा। अच्छा, इमा? आज इमा देख ले काई तक छे, देखा पाणी कतरोक छे। दादा, मने लागे थारे पे कीड़ो खा रियो दिखे, दन में आर देख जाजे ने बाहर काई जरूरी छे काई। 7 दन में आपको न अबार गोपी जी आ जावलो, लेबा, तू चाल तो सही। मो कोन चालूं, मन डर लागे छे। अरे, एकलो मैं भी न देखूं, ना तो तू आ देख, खोटी है, बहुत मानेड़ी खोटी छे। ले आजा बोदिया, आपां तो पाणी वाणी भी पी लां। और लीने रिया पाछे पड़ा। डट जा, ये रे छे। एक बात है। डट, ये काई पूछ रे छे? ओ, वो कुण छे? डट जा, वो जादिया। जोरी सोई कुण छे अंडे? अब वो बेटा दादा भाई के सोगन मन दिखी छे रे। काई दिखी बोदिया? ओ, मन दिखी छे थारी सोगन है। तन थोड़ी दिखी छी नाती। मन तो काई न दिख्यो। काई कोनी, आ जोरी सोई डरपा रियो छे। हाँ, बेटा काला कपड़ा पेरेड़ी दिखी छे दादा। कोन देखी, ला मैं देखूं कठे छे। बटे देवी ढाणा पर बैठी छी दादा। कोनी, वो तो बूढ़े हाल रे छे। आ, यो बूढ़, ये बाल आडा आग्या थारा आंख्या के, चाल। अब बेटा कहे देख्या जा छे, चाल रे, बूढ़ा कापा तो मरी गयो, मरी पण मन और मराई। आजा नाती, आजा। काई कोने कुत्ता, जोरी सूं डरपा रियो छे। तो दे दे रोर मारा है जो आतड़ा सुधा कदे कदेर को दे रियो छे एक एक कान पर। काई कोन दिख्यो नाती? काई न दिख्यो मन तो। काई कोन दिख रियो? अरे दादा देख रे। अब काई छे कुजात है। कदे काई कोने चोट पड़े। डरपाऊ छे बिना बात। तने काई को दिख रियो पाछाड़े? नाती देखिए देख काई दिख रियो छे। काई न दिख रियो, ये तो आपां ने ना यूं ही पागल बणा रियो यो। हाँ, इको जो बळ रियो छे ना बाप, पाछी न पड़ना यार, मैं तन ले आयो जीसूं। ताके कुजात और ये टपका तो टेम पर सचालो नी मरेला ते आज पक्का। मैं कह दियो तने। डरपा मत हाल, यहाँ नी चान मरेला, ना तो ले रही है ऐसा नुई नुई री। दादा तो चाल हटाओ, जल्दी चाल मरा। चाल नाती, आजा, चाल। अब पाछे मत देख। यहाँ पर मैं काई पाछे नाळ छे कुजात। दादा तेरे काई दिख्यो के रे अठे? देख रियो तो छूं कुजात, पण तू अतरी बार ये साची साची कह दे तो भाई काई काई फ्रेंड है। मैं तो तेरे कह रियो छूं, पण मारी बात माने ही कठे छे तू। नाती छोरो साची ही कह रियो छे ये। मन तो घणो ही डर लाग रियो, तो चालो हटाऊं। चाल। अरे रो मत कुजाती हो, डोन डोन गामे रे छे, अंडर रो रियो छे, रुके। चाल। बोले मारे साकड़े। नाती, नाती रुक जा, डरपा मत यार। देख जा कुजात यहाँ काई करी छे। बोल्या, मारे पाछाड़ी काटो रुके। अब फड़ फड़ की आवाज आ री छे रे, बोल्या। मन घणो डर लाग रियो, चालो थे हटो। गई, गई, आगे जा। गई, गई, गई। चालो। मकियो मराई को जो कुजात मारी बात न माने। जा बार गोपी जी ने फोन कर लेना, तो मत रो। थे क्यों मने अठे ले रहे हो? अब लो मरो थे अठे। नाती मत भाई, पराणा धक्का ले चला, खोटी कुआर जीसू ले आई छूं तो नहीं, कोई मन थोड़ी आ रही है भाई, फाट गयो काई। आ दादा, टांका उधड़ गया रे, मन तो डर लाग रियो भाई, नीचे न कोई आ जा तो। तो ना वो बूट जा लगा, कांकरा भी अब तो यहाँ लाग रिया छे भाई, कायर कायर। नाती खड़ी है। खड़ी हो जीजी, फटाफट खड़ी हो। दन में ही आ जाता तो दिखाबा। बोध्या, पाछाड़ी दोगती का हाथ लगार देख ने। कोनी आली। चाल नाती। आ गए तुम। मैं कितने बरसों से तुम्हारा इंतजार कर रही हूँ। बठे रे, बठे रे, आगे मत आजे, जो भी बात करनो है, बठे ही कर। पाछा हूँ बतळा काई भी। काई कह री है बाई का माँ, बरसात में थांको इंतजार कर री, दादा ही कर री है। तो लक्ष्मावती अबार तो रुकगी, अब कां ठा ऊभी छे अतरी बार सूं। अरे बरसात भी कुण कह री, चुकड़ गयो, बरसा में इंतजार कर री छे, बरसा वो पीटिया हूँ। पीटिया हूँ तो मैं तो हाल 72 साल को ही हूँ रे, या कठे इंतजार कर री छे। अरे मैं तो हाल भी है कि 18 साल को छूं रे। नाती। अजी कुण छे या? तने तो देख रे लीने का कुण छे? मैं जब भी नए जोड़े को देखती हूँ, उसमें मुझे मेरा पति नजर आता है। तो लक्ष्मावती मने काई पकड़े छे, मारा ज्यान का नरा फर्जी मंगणिया बण रिया छे, बाने पकड़ क्यों बोद्या? हाँ, और मारी जान का बोद्या ने भी पकड़ ले, मने तो जो बाने चड्ढा ई पेरबो कोन आवे, और मारे तो देख ले, नाड़ो भी लंबो छे, और मारो ब्याव भी कोन होयो। अरे मारी चुगड़िया कटावाळा ने पकड़, पण मने मारो छोड़ दे। मदद दे, पाछो मुंडो कर दे। दादा पाछा ने काई मुंडो करे, भाग बाबा, भाई तो चा भाई किसो कर रहा। भाग। चलो। कहाँ जा रहे हो तुम? नहीं यार, नहीं। मेरी इजाजत के बिना इस इलाके से कहीं बाहर नहीं जा सकते तुम लोग। गोपी जी का घरां जा रहे था। अरे। अरे लक्ष्मावती, मने जाबा दे, माको पाडो छोड़ दे, तने हाथ जोड़ लिया। या काई आंगली रोपली काई आंख्या में? आ दादा, आंख में मारी पहली भी फोड़ियोड़ी छे और फोड़ दे रे। कठा हूँ आई आ ट्रक नीचे ना आर मरी कोनी गी। कुजा दी मत के, नाती ने देख थारी जीजी रखड़ी छे। अच्छा, हमने पाछे नी लुक मेली छे। नाती, बोल तो सही है, काई बाळक की नाई हुआ करे छे तो। चालो तो अठा हूँ। ए, या थारा बणाव देख री छे रे। कहाँ जाना चाहते हो तुम लोग? अरे लक्ष्मावती, तू पहली तू ही बता, तू काई चावे छे माओ? मैं कुछ नहीं चाहती तुम लोगों से, मैं भी तुम लोगों की तरह ही थी। अच्छा। पर तुम लोगों को मुझसे एक वादा करना होगा। काई वादो? तुम्हें मेरी दास्तां सुननी होगी। मैं दास्तां तो सुन लेवो, पण फेर तो मैं जाबा देगी? हाँ, मैं आप लोगों को जाने दूंगी। मैं आप लोगों की दुश्मन नहीं हूँ, पर आप मेरी दास्तां सुनो। अच्छी, चोखी भूतड़ी दिखे छे, चोखा घराणा की, फेर कठा जावां तो? हाँ। कठा जा। कठा जा, कठा जा। पण फेर भी विश्वास मत करजे। कोन कर। थारी दास्तां का चक्कर में माने अठे दस्ता लाग री छे। दो ती दबरी छे, मम्मा को याई पकड़ री छे। अजी मारी बात सुनो थे, एका चक्करा में मत आओ, तो चालो अठा हूँ। आई जाबा दे कोने तो। दास्तां स्टार्ट करो। अब तुम डर क्यों रहे हो? डट जा। न डर रे अब का। पसीनो, पसीनो आ रहा। डर क्यों रहे हो तुम लोग? अब कुछ ना, अब मैं भी तुम्हारी तरह ही हूँ। कौन माँ की तरह तू तो चालो थे अठा हूँ। अब पहले तो ये बता, तू रुक जा। तू डट जा, थारे ज्यादा लागू। क्यों? मैं भी इसी गांव की लड़की थी, हंसती खेलती मुस्कुराती इन गांव की गलियों में डोलती थी। एक दिन मुझे मेरे यहाँ गांव के एक लड़के से मुझे प्यार हो गया और हमारी लव मैरिज हो गई। ये इन गांव के लोगों को गवारा नहीं था, इन्होंने हम दोनों को अलग करना चाहा, पर हम दोनों अलग नहीं हुए। वो भी मुझसे बहुत प्यार करता था और मैं भी उससे बहुत प्यार करती थी, पर ये गांव वाले, ये सब दुश्मन हैं। इन्होंने हम दोनों को अलग कर दिया। उन्होंने यहीं पे उनको मार दिया और मेरे को इस कुएं में मार के फेंक दिया। उस दिन से मैं इस जंगल में भटक रही हूँ। कोई मेरी नहीं सुनता है, कोई भी नहीं सुनता है। इसलिए मुझे जो भी नया जोड़ा दिखता है, उसको मैं इस जंगल से नहीं निकलने देती हूँ। हाँ तो दादा की पूरी बात तो सुण लिया, पण ये लक्ष्मावती ने ये तो पूछ भाई के अब शाबा देवेली क्या ना। अजी मारी बात सुणो थे। हाँ। मने अशान लाग री है, दुखियारी है। अच्छा। जो आपां ने है ना इकी मदद करनी चावे। हाँ, तो तू कर दे ना फिर मदद। अब जदी नाती आपणा दोन्यां को घर बंध्यो रेलो ना, आ तो बगाड़ेली अब। जो फेर बताओ तो अब काई क्या मदद करां, म्हाने क्या शाबा देला थे? हाँ। मैंने बोला ना, तुम मेरी मदद करो। तुम्हें गांव में जाके और यहाँ के बारे में उनको इस तरह से बताना है कि वो सब लोग यहाँ पे खींचे चले आएं। काई बतावां यार, काई बतावां, मैं तो म्हारे तो काई बज री कोनी, म्हारे तो फाट री छे जियो। कुछ भी बताओ, पर तुम्हें मेरी मदद करनी है, मेरा बदला पूरा करवाना है। तो चीकू कठे से तोड़ना है? बदलो तो क्या पूरा गांव का ना तो क्या नी करना, पूरा गांव का तो आनिया का ही कोनी है। पूरे गांव के सब आ जाएंगे, तुम्हें उन्हें लालच देना है। थे हाँ कर दो थे, आपां अठूं तो चालां बाहर, हाँ कर दो। बर्फी बणी करी दी के। हाँ बाबा, ये क्या वहाँ बड़े खुआब। नहीं, तो? झूठा वादा नहीं करोगे। नहीं, नहीं बाबा, वादो तो पूरो कर, पण पहली मारे प्रोमिस करो भाई के थे, के बाबा मतलब मने कतई नुकसान कोनी करो। नहीं, मैं तुम्हें बिल्कुल भी नुकसान नहीं पहुंचाऊंगी। सही बात है? पक्की बात है। हाँ, दादा, हाँ, मने तो विश्वास होबा लाग जाए। फिर बताओ तो फिर क्या करना हुआ गाँव का ने? गांव को तुम कुछ भी लालच दो, वो तुम जानो। उन्हें कुछ भी बताओ यहाँ के बारे में, कुछ भी बोलो, तो मुझे मेरा बदला चाहिए बस। हाँ, तो मैं डॉन पड़ा सा जो मैं कह देला भाई, खजानो चाहिए। हाँ, ये कह दे पण भाई का भी कुआ का मायने खजानो है। हाँ, कुछ भी बोलो, मुझे मेरा बदला चाहिए। तेरे बोल। तेरे बोल, मारी पाटा से। मैं ये कह रही हूँ भाई को पैर मैं थोड़ी आवां साथ अठे। नहीं। पर तुम्हें मेरे से मिलना हो तो तुम कभी भी आ सकते हो। काई न करना? कुछ भी नहीं करूंगी मैं तुम्हें। अच्छा, ये मेरा वादा है तुम लोगों से। वादो बनाओ, कर दो, वादो बनाओ। हाँ, मान गया। चलो ने अब। और अगर मेरे साथ होशियारी करी तो मैं कोई इंसान नहीं हूँ। अच्छा तो मैं कहीं पे भी आ सकती हूँ। अच्छा, मारा घरा गोदड़ा मत आ जाए, मारा गोदड़ा पहले पाटड़ा रे दादा। चुप रे। I am don और वादे के पक्के हैं। पण थे करो तो काई कोनी ने। देख लूंगी मैं तुम्हारा वादा। मैं वो दादा वादो पूरो कर दिया। अब मैं थाऊं वादो करियो छो, मैं भाई के अठे भेज दूंला गाँव का ने, पण भाई के बांके मायने 2-5 महीने आया ने, तो फिर मारी गलती मत करजे, मारी होता सातर पूरी कोशिश करो पूरा ने भेजबा की। अगर तुम अपने आप से सही बोलोगे, हाँ, तो वो सब खींचे चले आएंगे। भाई, भूतनी बाई की सोगन सच्चाई कंदा होला। सच्चाई कंदा वाला। हाँ। ठीक है, बैठती हूँ मैं, इंतजार करूंगी मैं तुम लोगों का। फिर अब तुम जा तो लक्ष्मावती, फिर जो मैं जावां गोपी जी ने फोन करां। हाँ, गी, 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 गी। तो मतलब नाती। अब अठाऊं तो चालां दादा फटाफट, बड़ा आगे ने चालां। बोदिया। हाँ? अब फोन तो तभी गोपी जी ने तो फोन करूं, मारा वाला साडू ने। फोन वाली डोकरी। रुक जा। अब तू बोल। अब बोल, उजालो तो अब हुई है। फटाफट, हाँ, ये जो फटाफट गोपी जी कने फोन कर, मारा साडू कने। भूतड़ी लागी आज। इबड़ी मत कर। गाड़ी चालती है। दिन मत की जो भूतनी पे। घंटी जा रही छे। हेलो, हेलो, कुण, गोपी जी? हाँ। हाँ, जो मैं थाके तळाव की पाळ पर आ गया, जो भाई लेबा जाता आला, थाके घरे ही सो जाता, मैं बोदियो और मैं थाकाली बड़ी सासू सब आएड़ा सा जीव। रात ने तलाव की पाल में काई कर रहे हो? इयां ही आए सा, इयां ही। हाँ, तो आ जाओ, जल्दी सी घरे आ जाओ, थोड़ी देर। भाई, थे आ जाओ गाड़ी लेर जो फेर घरां हारी सोऊंला। गाड़ी तो छोरो लेर गेड़ो छे, थे आ जाओ जल्दी सी। चाल, थे मुंडो तो काढो नी पाल आडी, आओ थोड़ा। ठीक। वो तो कियां करूँ जो डरपा मो तो उन्हें काई तोल छे काई। आ फटाफट चाल, दादा पाछी भी आ सके, कोई बात भूल जा र केबा आ जावे। चुप।